फिर सूरज जा है। राम राम बे सारियां ने, एक छोटी कहानी सुनो बे। सूरज तो दिन में तो डटी रहे, ओड़ मत कोन डटी। साइड में ओड़ मत, दिन में तो बचाई। हाँ तो बेबे, दो भाई थे। और उसका बाबू ने वे दोनों ब्याह दिए। हाँ तो बड्डा तो है ना, खेत में ट्रैक्टर बाहण का काम करे। और जो छोटा था ना, वो सारे काम करे। हो गया, हो गया। आज पूरा समझा के वो सारे काम करे। हाँ, तो एक दिन है ना, वा जो बड्डी बहू थी ना, उस बड्डी बहू ने वा छोटी बहू पीट दी। हाँ, तो पीट दी तो वा न्यू बोल्या, वो छोटा बाबू, इब तो पार कोना पड़े, न्यू करे, हमने न्यारे कर दे। वो बाबू बोल्या, अक हो जाओ भाई न्यारे फिर। हाँ, तो वो न्यारे करण लग गया ना बाबू। हाँ, तो बड्डा छोरा न्यू बोल्या, हो जा न्यारा, कुछ नहीं। यो जो ट्रैक्टर का सारा सामान धर धर के, और बेबे 1.5 लाख का कर्जा काट दिया वो छोटा का। और किल्ले उनका 12। हाँ, तो अपना भी हक ले लिया, चार किल्ले, चार बाबू के भी ले लिए, उसते ही बस चार किल्ले दिए, आप आठ ले लिए। हाँ, और वा माँ थी जो अपनी टूम ठेकरी ले रही थी धोरा, वा भी लेके उस बड्डे में बैठ गई। हाँ, तब वो छोटा न्यू कहंदा फिर, भाई न्यू आदमियां म्ह, अक मेरे ते तो इसने कुछ भी ना दिया, मैंने तो है ना भतेरा धंधा करा, फिर इसने तो मेरा कर्जा और काट दिया। तो एक स्याणे आदमी धोरे गया जो पंचायती आदमी था, बोल्या, ताऊ, म्हारा फैसला करवा दे, बोल्या। हाँ, तब उस आदमी ने सोच्या, मैं बेटा एक बार तेरे बाबू तै बात करके देखूं हूँ। तब उसके बाबू धोरे गया, तो उसका बाबू बोल्या, भाई, जो छोटा छोरा कह रहा ना, या बात सच्ची है, फिर मेरी चलदी कोन्या। बोल्या, माँ भी इस बड्डा छोरे कान हो ली, और भाई, मेरा बस की बात सै कोन्या। बोल्या, ठीक है तो भाई। तब उस आदमी ने उसते सलाह दी, छोरे ते न्यू बोल्या, बेटा, पांच सात ना स्याणे स्याणे आदमी कट्ठे कर ले, और मैं भी आऊंगा। तब उन्ने स्याणे स्याणे आदमी कट्ठे कर लिए। तो वो भी अपने आदमी ले आया, बड्डा भाई। हाँ, तो सारां ने बेबे न्यू कह के ल्या रहा, देखे, मेरे कान बोलोगे नी तो थामने काल फुल पार्टी दूंगा। हाँ, बड्डा फुल पार्टी है थारी। अर बेबे कोई नी सोचा, अक यू तो धंधा ही करण का है, सारी चौधर तो बड्डा का हाथ में है। इब कद 33 ने वोट दिवाई दी, आगे कदे ना दिवावे। कोई किसे ने वोटां का लोभ, किसे ने पार्टी का लोभ, और पंचायती रहे कोन्या। हाँ, तब वे 10-20 आदमी वहाँ कट्ठे हो गए, लेकिन राह की बात कोई नहीं कहवे, दो आदमियां ने छोड़ के। सारे आप, वो, मतलब अपना अपना लालच देखें। तो फिर एक दिन है ना, वो जो दो आदमी थे ना, उनमें ते एक न्यू कह दे, उस कान भी बोल पड़ा और उस कान भी बोल पड़ा, दोनों कान बोल पड़ा। और जो एक आदमी था ना, वो न्यू बोला, देख भाई, फैसला तो चाहे थाम क्यूकरे भी करो, जो पंचायती आदमी था सही, बाकी इसकी गेल गलत कर रखी है। हाँ, देख ले बेटा। हाँ, तब उस एक पंचायती की नहीं चाली, क्यों मेजोरिटी दूसरी कान होगी। हाँ, तो फिर वो पंचायती आदमी उसते न्यू कह गया, बेटा सुन बात, इब ना इसका बदला भगवान लेगा। तेरे ती जो दे दिया ना, तू इसमें सब्र कर ले। हाँ, तो बेबे, उस छोटे के तो दो छोरे और बड्डा का एक छोरा। तो वो छोटे के छोटे थे, वो तो न्यू बोला, बेटा, तू अपने बालकां ने पढ़ा ले, चार किल्ला में अपना गुजारा कर ले। तो बेबे, उसने सब्र करके वो तो अपने चार किल्ला पे लोन लान लेकर ट्रैक्टर ले लिया। और उसके घर आली भी, वो सारे मिलकर बेबे बढ़िया काम लग गया अपना करण, बालकां ने अपना स्कूल में घाल ले। और जो बड्डा था ना, उसका वो छोरा था, बे उसने तो अच्छे रुपये दिख गए, दादा धोरे भी रुपये, दादी धोरे भी रुपये, और पापा धोरे तो थे, अच्छे दाब रहा था। और बे वो जावे कॉलेज में, वो तो अपना पार्टियां में बड़ गया। बड़े बड़े शौक पाल लिए उसने तो। हाँ। तो उसने तो बेबे, मैं तोले पे सारे पैसे पढ़न बैठा दिए। हाँ, तो उसका तो मतलब, और ना फिर वो बाबू को ना उनकी बात मानना, किसे की भी ना मानना। हाँ, और उसके बालक जमा सही पढ़न लग गए छोटे के। हाँ, तब छोटे का पढ़ के एक तो पुलिस में लग गया। और एक बेबे कोर्टा में लग गया। हाँ, तो उनके तो ठीक हो गए। और फिर वहाँ अपने बाबू ने कहण लगे, "बाबू, इब तन्ने ना धंधा बतेरा कर लिया, इब तू अपना होक्का भर और घर का बारणे बैठ, तेरे धोरे पांच चार आदमी और बैठे रहेंगे, इब तू मौज कर।" हाँ, और बेबे न्यू ने वो जो दूसरा बड्डा भाई था, उसका छोरा ने तो पट्टा क ला दिया और सुने नहीं एक भी। अरे ब्याह करके लव मैरिज कर ल्याया, भजा ल्याया किसे ने। हाँ, वो अपना बाबू ब्याह में भी नहीं पूछ्या। हाँ, तो ब्याह में नहीं पूछ्या, तो बेबे एक दिन वो दादा था ना, वो दादा ज्यूकर खाट पर लोट्या था ना, और उस पोते ने आके उसका धक्का दे दिया, और वो दादा के, और वो तले पड़ गया। हाँ, बड्डे के ने, बड्डे थे ना दादा दादी दोनों। हाँ, और किसे पड़ोसी ने देख लिया, अक बड़ी बिरान माटी कर रखी है इसकी तो। आ तो बेबे वो है ना जड़ा घणा दुखी होकर मर गया। आ तो उसका मरे पाछे बुढ़िया रह गई एकली। बुढ़िया ने जो वा बड्डी बहू थी ना, वा जमा फेर कति फांसी तोड़न न होगी। अक रोटी टुका देन दे भी वा रोवे, न्यू कहे अक मैं करण की न धरण की, राड़ खान का खान का खरोर बैठ गई। अरे उसने वा कति दुश्मन लगी दिखण। हाँ, और टूम उसकी ले ली। हाँ, आ तब वा बुढ़िया भी है ना, टुक्का न तरसदी मरी। हाँ, तो फिर जो बड्डा बेटा था ना, उसकी बारी आगी और उसकी बहू की बारी आगी। हाँ, तो जो वा पोते की बहू आ रही थी ना, उसने अपनी सासू इतनी दुखी कर दी। हाँ, क्यों इसने अपने सासू ससुरे दुखी करे थे। हाँ, तो देखे, हाँ, उसने है ना गोली खा के मरना पड़ा। हाँ। बुढ़िया, बहू ने, पोते की बहू ने दुखी कर दी। हाँ, तो वा गोली खा के मर गई। तब एक दिन जो बड्डा भाई था ना, वो बड्डा भाई न्यू खाट पे लोट्या। और वो पोता आया, वो बेटा आया ना उसका, तो उसका पापा उसने किमे कहण लग गया। न्यू बोला, "सारी जिंदगी तन्ने कुछ नहीं करया, भाई का हक खाया है। और चुपचाप बैठा रहिए, बोलिए मत ना आगे, ठीक सै? हाँ, तो मैं तो न्यूए बुआऊंगा।" और बे उसकी एक नहीं सुना। तो उन ना टाइम पर रोटी ना पानी। तो जो पड़ोसी था, पड़ोसी देखे, पड़ोसी ने जाके उस छोटे भाई तो बता दी। न्यू बोला, "अरे भाई, उस भाई गेल तो बहुत बुरी बन रही है। उन्हें तो ना तो रोटी टुक्का और भला कति उल्टा छोरा बोल रहा है, वो तो भूखा मर गया।" और तो छोटा भाई बोला, "देख भाई, बात इसी है, मैं लेण तो जाऊं कोन्या, अक मेरे बालक सै, मन्ने मेरे बालक छो में आवेंगे। अब तू रे रे करके काढ़ा था, आज फिर उससे धोरे जा है। और चाहे तू लिया, चाहे वो आप आ जा। हाँ, तो फिर जड़ा है ना, दो रोटी मैं खाऊं हूँ, उसने अपने तो पहले दूं।" हाँ, तब उस आदमी ने जाके बताई, बोला, "भाई, तेरा भाई न्यू न्यू कहा था।" हाँ, तब वो तो तैयार बैठा था, दुखी हो रहा था। हाँ, तब वो तो अपना फट गया। बे जान दे, उसने कही, "भाई, आ जा, बैठ जा, कोई बात नहीं।" और अच्छा, बालकां ती आवाज दे के, "रे, तेरा ताऊ आ रहा है भाई, थोड़ा गर्म पानी करो, इन्हें नवा धवा दो और रोटी बना दो।" हाँ, तब वो बालक भी कुछ नहीं बोले, अच्छा, गर्म पानी दे दिया, रोटी पानी दे दी। हाँ, तब 2-3 महीने हो गए, वो तो जमा ठीक हो गया। फिर का कति मरण न रहा था। हाँ, तो यो जो पंचायती आदमी था, जिसने उसने न्यू कही थी, "बेटा, सब्र कर ले," वो गेड़ा मारण चल्या जा उधर। वो बोले, "अरे, यो कौन है?" बोला, "यो मेरा बड्डा भाई।" बोला, "फिर न्यू क्यों करूँ? दिन तो यो तन्ने रे रे करके काढ़े था, आज तेरे धोरे टूक खाण लाग रहा।" तो बोला, "देखे, मालिक की दया है, कोई बात नहीं। मन्ने तो इसमें भी सब्र है। और भाई, यो मेरा भाई का भी शांति तो टाइम पास हो जाएगा, कोई बात नहीं।" बोला, "फिर इसके बहू छोरा इब तन्ने किमे कहंदे नहीं आके?" न्यू बोला, "बहू छोरा की इसी बात है, इसका छोरा आड़ा आके सांस नहीं काढ़ सकता, क्यों मेरे दो हैं, उसका गुट मारे। हाँ, और जो इस पोते की बहू है ना बड्डा कह के, वो आड़ा आके सांस नहीं काढ़ सकती। मेरे बेटा की दोनों की बहू है ना, लंबी ठाडी, उसते होशियार पड़े है।" बोला, "उसका ना गुट मारे, तो मेरे बारने तो आके वो किमे कह नहीं सकता। और बाकी भाई, उड़ा इसकी तमन्ना हो तो जान के अपना बेशक चला जाएगा।" अतः भी होता न्यू कह के बड्डा भाई हाथ जोड़ गया, न्यू बोला, "रे भाई, मेरे तो गलती होगी, इब तो मेरे हाथ में भाई डोरी छूट गई, फेर अपने भाई का हक ना खाइयो कोई भी।" बोला, "जिसी मेरी गेल बनी है ना, उसी," बोला, "किसे गेल भी ना बनियो।" और बोला, "गलती मेरी ये थी।" तो देखे, उसकी सेवा उसके भाई ने, छोटे ने करी। नहीं। हाँ। वो सोचा था। हाँ। वो रामधन नहीं बताता किस्सा। अब दोनों भाइयां की इस पर धरती पर लड़ाई थी। वो कोर्ट में जाके देखा था। हाँ, और